पूजन विधि केर बरस बी ईश्वर केर आयो, मरियम केर परब और नवा साल 2021। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल अनुसार अध्याय 2 वचन संख्या 16 से 21 तक। चरवाहा मन कुदा कुदी गेलाई और मरियम जोसेफ और कठुत में सुताल बालक छुआ के पालाइन। उके देखल पाछे उमन ई बालक छुआ के बारे उमन के जे जे बात कहल जाय रहे से के सुन लाए। चरवाहा मनक बात उपरे सब सुनाइया मन कौआई जात रहाए, मगर मरियम ये सब बात के अपन दिल में जोगाई रखलक और वो ये सब बात मन उपरे मानन चिंतन करात रहे। चरवाहा मन के जैसन बताल जाय रहे तैसने है उमान सब कोनो देखलाए और सुनलाए, सेकर से उमान ईश्वर के गुनाई और बड़ाई करते घुरलाए। 8 दिन पाछे छुआ के छठी करे के समय पहुँचलक और उमान ओकर नाव यीशु रखलाए। गर्भ में पड़े के आगे हैं स्वर्गदूत वह नाव दे रहाए। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौम boy father Frederick Santmyer SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है कि जे लेखे आयो मरियम ईश्वर के बच्चन के अपन दिल में जोगाई के रख लाए और ओकर ऊपरे चिंतन कर लाए, मनन कर लाए। वह नियर नवा साल दिन पूर्णा जीवन के तौलेख और भविष्य के जीवन के लक्ष्य के सोझाएक और नया कदम उठाए के मतलब बांधेक। अगर छोटका आकार में कहबो, नवा साल दिन पूर्णा जीवन के तौलेक और आगे के जीवन के लक्ष्य के सोझाएक और नवा कदम उठाए, लक्ष्य के सोझाए और नवा कदम उठाए। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन, आज नया साल दिन हमरे मरियम ईश्वर के आयु के परब और नवा साल के एक साथ मनाती। कलीसिया का लगिन नवा साल दिन ईश्वर के आयु के परब मनाए। ये दुइयों के बीच का संबंध है। पहला कारण है कि कलीसिया खोजल की हमरे नया साल के आयो मरियम के आशीष और छत्तर छाया में शुरू कराब। नया साल के आयो मरियम के आशीष और छत्तर छाया में शुरू कराब। नया साल के शुभ दिन मन के और शुभ काम काज मन के ओकर जतन में रखा। ये विश्वास है कि वो हमार स्वर्गीय आयो होवे के नाते अपन छुआ पुता मन के साल भर नी भुला बाई। मरियम अपन छुआ पुता मन के साल भर नी भुला बाई। जे लेखे हमरे उकर ठीन कुद कुद के बेर बेर सब खान याद कर बिनती काहिल। याद कर ये हती धर्मिष्ठ कुंवारी मरियम, याद कर। तो मरियम आज हमरे के याद करत हैं और गोटा साल में याद कर पाए। दूसरा कारण का है कि जनवरी महीना के पहला तारीख दिन कलीसिया ईश्वर के आयु के पर्व मनायल। जब रोम नगर या रोम राइज क्रिस्तान नहीं बन रहा है, यानी संसार रहे, तब वहाँ के एक संसार देवता के नाम रहे जानूस। जानूस देवता के मूर्ति दुई मुहा रहे, दुयो मुँह उल्टा पुल्टा रहे। गोटे मुँह पूर्व बटे देखत रहे, यानी बीताल समय बटे देखत रहे, और दूसरा मुँह पश्चिम बटे यानी भविष्य के समय बटे देखत रहे। सेकर से नया साल के पहला महीना के नाम जनवरी रखल गया, माने पुरना साल के उलेट के देखे और नया साल के आसरा के नजर से आगे देखे। सेकर से नया साल दिन कलीसिया आयो मरियम के मुख्य गुण यानी ईश्वर के वचन के अपन दिल में जोगाई के रखे और ओकर ऊपर चिंतन करे के देखाई के बिताल चाहे पुरना बरस के ऊपरे सोच विचार करे कहेल और नया बरस में विश्वास और आसरा से ढुके लगे न्योता देवेल। आय मरियम के छत्तर छाया में नया साल के नया कदम मड़ायक लगिन न्योता देवेल। आज के सुसमाचार पाठ एक आयो होवे के चलते मरियम के मुख्य गुण के बारे ई लेखे बताया। मरियम चरवाहा मन के बता ये सो बात मन के अपन दिल में जोगाई रखला और ये सब बात मन ऊपरे मानन चिंतन करात रहे, सोच विचार करात रहे। 2 अध्याय वचन संख्या 19 के अनुसार ये पाठ बताए कि ईश्वर केर बच्चन के अपन दिल में जोगाई के रखे और ओकर ऊपरे मनन चिंतन करे आयो मरियम के मुख्य गुण मुख्य लक्षण रहे। चरवाहा मन स्वर्गदूत मन बड़ से मुक्तिदाता के जन्म के घटना के बारे जे बेस खबर सुन लाए से के देखे के लगिन कुदा कुदी गेलाए। वो मन बालक छुआ यानी यीशु के बारे स्वर्गदूत मन वो मन के जे जे बात बताई रहाए से के सो मन के सुनाई दिलाई। जो भी सो सुनाइया मन ताजुब करे के छोड़ के दूसरा कोनो नहीं कर लाए, चुपचाप रह लाए। मागर मरियम चरवाहा मन के जरिए देवर ईश्वर के वचन के ईश्वर के संदेश के अपन दिल में जोगाई रख लाए और ओकर ऊपरे गहराई से चिंतन कर लाए, गहराई से चिंतन कर लाए, सोच विचार कर लाए। मरियम लेके हमरे के हों ये नया साल में हमार जीवन के मतलब के बारे गहराई से चिंतन करे चाहिए। मैं कौन डहर जात हूँ, मोर जीवन के उद्देश्य का है के। मरियम चरवाहा मन के संदेश के ईश्वर के वचन कही के विश्वास से ग्रहण कर लाए, वो वचन के आधार में चिंतन करात रहाई होई, दूसरा मन के छोड़ के ईश्वर मोर लेके गरीब लाचार साधारण आदमी के का लगिन ईश्वर के आयो बने के लगिन चुन लाई। मौके ईश्वर के बेटा के गोहर घर में का लगिन जन्म देवे पड़ला, दूसरा कोनो सुविधा के जगह नहीं मिलता के ओकर जन्म खबर पंडित और बड़ बड़ आदमी मन के छोड़ के चरवाहा मन के का लगिन देवल गेलक। गोटे गोहर घर में जन्माल छुआ मुक्तिदाता मसीह और प्रभु कैसन होई, प्रभु मोके कौन डहर लेजे खोजे, मोर लगे ओकर इच्छा का है के। मरियम के ये नमूना लेके हमरे के हों गेलक बरस के बिताल हमार जीवन के बारे और नया साल में जे जीवन जिए खोजील ओकर बारे सोच विचार और चिंतन करे चाहिए। जब हमरे एक साल के शुरू करा थी, यही रकम के सवाल के पूछ के हमार विश्वास के आधार में एकर जवाब खोजे एकदम जरूरी है। का लगे सोक्रेटिस नाम के एक ज्ञानी पंडित कही रहा है, बहुत बरस के आगे, यीशु के जन्म के आगे, वो का कही रहे, चिंतन बिगुर जीवन जिए बेकार है के, चिंतन बिगुर जीवन जिए बेकार है के, माने बिना सोच विचार के जीवन जिए व्यर्थ है के, बेकार है के। आयो मरियम हो हमरे के यही बात अपन जीवन के नमूना से सिखाएं होए पड़ेल। हमरे अपन जीवन के कोनो लेके जिया थी, सिर्फ कमाई के खाए लगे, चाहे सिर्फ खाए पिए और मौज करे लगे, चाहे खाली अपन तपन चले ले। आज जब हमरे मन नवा साल शुरू करा थी, तब आयो मरियम के नमूना धैर्य के ये बात ऊपर चिंतन करे चाहिए, हमरे बिताल साल में कैसन चली और नवा साल में कैसन चला, कौन डहर जाओ, बिताल एक बरस के जीवन में का हमरे मन ईश्वर के इच्छा और हमार जीवन के मतलब अनुसार जीली की, का हमरे कोनो बेरा हमार क्रिस्तीय जीवन के लक्ष्य और ईश्वर के इच्छा के विरुद्ध जाई रही की, हमरे अपन समय के कैसन बिताली, ओके खाली अपन लगिन व्यवहार कर ली कि दूसरा मन के भलाई लगिन हो, हमरे मन कौन कौन बेस काम कर ली और कौन कौन कर्तव्य काम मन के पूरा नहीं कर ली, चाहे उकर में लापरवाही कर ली। ईश्वर हमरे के एक आयु के आदर्श दिखाई के बताए खोजन की सफल जीवन लगिन ईश्वर के वचन ऊपर ध्यान देवे, ओके दिल में जगाई रखे और ओकर से इंजोत और डहार पावे हमार जीवन में कितना मुख्य बात है के नहीं होले हमार जीवन बेमतलब और बेठेकान होई। हमार जीवन के बारे गंभीर सवाल मन के पूछे और ईमानदारी से जवाब देवे, जवाब खोजे के बारे आयो मरियम हमार लगिन बहुत सुंदर नमूना देवे। इकर लगिन हमरे मन के डहार देखाए और लोर बुद्धि के वरदान ईश्वर बड़ से, लोर बुद्धि के वरदान ईश्वर बड़ से माई के देवेन। अगर हमरे जे लेके याद कर बिनती में कहिल से लेके उकरठिन आसरा से कूद कूद के जाप और ये पापी के समान ठड़ा रावरे नया साल लगिन, अपन लगिन, अपन परिवार लगिन और अपन दुनिया के शांति लगिन कौन मतलब कौन आसरा धैर्य के आयोठीन कुदा थी, कौन मतलब धैर्य के आयोठीन कुदा थी, तनी विचार करो। दुनिया के भारी भारी समस्या मान जैसन की घुसखोरी, धरती के संपत्ति के लूट पाट होए, धर्म धर्म के बीच घिन भाव, नारी अत्याचार, निशाबाजी, अन्याय, डाइन टोनाही केर समाधान लगिन रवरे केर छोटे कौन योगदान का होई, रवरे केर का योगदान होई। ये कोटु समस्या के बारे कैट को उपाय करे परब की गोइट में चाहे काम में अगर खराब होले आयो मरियम लेके हमरे हों एक एक आयो बहन के यीशु हमरे मान एक एक आयो बहन के यीशु के और ओकर सुसमाचार के गुण मान के दुनिया में जन्म देवे के पड़ा। हमरे मन भी एक एक आयो आध्यात्मिक तौर से एक एक आयो बहन के दुनिया में यीशु के सुसमाचार के गुण मान के जन्म देवे के पड़ा, माने बुने के पड़ा। आइज नवा साल दिन में हमार जीवन के लक्ष्य और डहर के बेस लेके जांचे के लगिन आयो मरियम अपन विश्वासी छुआ पुता मन के न्योता देवेल। सेकर से नवा साल दिन हमरे मरियम के नमूना ले के मरियम के नमूना धैर्य के पुराना जीवन के भला बुरा ताउलेक और नया साल में जीवन के और तनिक सोजायक लगे नया कदम उठा। नवा साल के दिन हमार स्वर्गीय आयो हमरे के बतायन कि ईश्वर के कृपा से भर जाए लगिन हमरे के कौन कौन कदम के लेजे चाहिए। आयो मरियम नियर हमरे मन के हों ये नवा साल में हमार लक्ष्य स्थान पहुँचे लगिन ईश्वर के कृपा में सहयोग करेगा है। नवा साल में नवा जीवन जिए का है होले बेर बेर अपन व्यवहार और मनोभाव के जांचे का है और देखे का है कितना दूर तक हमरे अपन विश्वास के लाइन में चला थी। ईसन हमरे आगे कहियो कही रही कि ये नया साल में करब की। एक विश्वासी आदमी होए के चलते हमार जीवन के मतलब खाली कमाई के खाए अपन फायदा सुविधा एकला सोचे अपन तपन चले ना लागे। ईश्वर हमरे हरेक जन के गोटे मतलब लगिन ये दुनिया में भेज आए, खाली अपन लगिन सोचे नहीं मगर समाज लगिन हो कुछ दी, समाज लगिन हो कुछ दे के है जाएगा, समाज लगिन भी कुछ दे के जाएगा। ये सपना के मन में नहीं रखा भले थानिक विचार करा हमरे बरस बरस का लगिन जिया थी। जब और एक नया साल के शुरू करा थी तब मरियम लेके मनन चिंतन करा गलत साल मोय का लेके जीवन बिता लो, इन साल मोय कौन मतलब लगन जिया था और जीवन के बेस मतलब का है के। इन साल मोय कौन मतलब लगन जीबो और समाज लगिन का बेस काम करबो, कब करबो और कैसन से करबो। बिनती हे संत मरिया परमेश्वर के आयो हमार लगिन बिनती करो जकर से हमरे इन साल हमर जीवन के मतलब में ईमानदार रहे परब। आमेन। लोकल फ्रेंड्स ग्रुप के सब मोर प्यारे भाई और बहन मन के खुश खुश नया साल और जय यीशु।